चंद्रकांत विस्तीर्ण ऐश्वर्य भरा यही मोर मुक्तागढ़ राज्य महामंत्री महाराज आगहमान कालरू मो पूर्वपुरुष माने शासन करी आसुछंती एही राज्य को। हाँ महाराज अर्घ्य पुष्प करे धरी अभिनंदन जनाती मो प्रजावर्गे। निश्चय महाराज शांति मैत्री भाव अच्छी जार शासन रे तथापि हे महामंत्री चंद्रकांत महाराज अच्छी बिना किछि अभियोग मो शासन क्षेत्र महाराज मुक्तागढ़ महामंत्री। सम्राट नहीं अभियोग तब शासन काल रे महामंत्री प्रजा हितकारी योजना मान करिछंती छामु से सकाशे प्रजा वर्गे अछंती महाआनंदे जन्म ठारू मृत्यु पर्यंत समस्त योजना जनहिते जनाधृत हेउछि एथिपाई नो चिंताशील। धन्य धन्य अशेष धन्यवाद शुणी मम कीर्ति वृत्तांत आनंदरे फुली उठे छाती मोर। केड़े सुंदर सते एही मोर मुक्तागढ़ पूरा केड़े सुंदर सते एही मोर मुक्तागढ़ पूरा राजा नामर ख्यात नाम मो सूर्यकांत प्रजार सेवा पाई उड़े ताहार नेता संगे चंद्रकांत मंत्री मोहरा
मुक्तागढ़ अधिपति आपणक सुशासन रे एई मुक्तागढ़ राज्यर प्रजा सर्वे अछंती कुशले महाराज एई छार कथारे नुआ चिंताशील हे मुक्तागढ़ नरेश राज्य नहीं तू संवाद महाराज तेबे सुनंतु हे मुक्तागढ़ नरेश राज्य नहीं तू संवाद हे मुक्तागढ़ नरेश राज्य नहीं तू संवाद महामंत्री दरिद्र सीमा रे नाती है नर जदि भी अछंती केही सुखे छंती तब पाई दरिद्र सीमा रे नाती है नर चंद्रकांत धन्य तुम राज्य वत्सलता तुम परी सर्वदक्ष मंत्री पाई मु धन्य मन करिछि महामंत्री महाराज एकमात्र झिए मोर शांतिलता नाही पुत्र संतान तेणु कथा एक विचार करिछि मंत्री की विचार था महामंत्री महाराज तुमरी दुई पुत्र अशांत और आनंद ज्येष्ठ पुत्र हेउछि अशांत कनिष्ठ पुत्र हेउछि आनंद हाँ महाराज तुम दुई पुत्र मध्यरु जाहाकु जणे मो झियो शांतिलता को देई ज्वाई करबा को चाहुछि मंत्री ना ना राजन ना ए कोन हैला मंत्री आपण एते बड़ निष्पत्ति नियंतु नाही आपण हेउछंती हमर अन्नदाता मंत्री आपण हेउछंती हमर मालिक आंबे चाकर चाकर सहित मालिकर झियर विवाह काई उचित मने हेउ नाही हाँ महाराज उचित मने हेउ नाही महामंत्री महाराज
ମନ୍ତ୍ରୀ ତୁମେ ରାଜା ମୁହିଁ ପ୍ରାୟତଃ ସମାନ କେନୁ ହଇ ବଡ଼ ଆଉ କେନୁ ହଇ ସାନ ମହାମନ୍ତ୍ରୀ মহারাজ ମନ୍ତ୍ରୀ ତୁମେ ରାଜା ମୁହିଁ ପ୍ରାୟତଃ ସମାନ କେନୁ ହଇ ବଡ଼ ଆଉ କେନୁ ହଇ ସାନ ପଦବୀ କେବଳ ମାତ୍ର ନ ଜାଣନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରେଷ୍ଠ ପଦବୀ କେବଳ ମାତ୍ର ନ ଜାଣନ୍ତି ମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରେଷ୍ଠ ଭାବିଛି ଜିଆ ଦେଇ ମୁଁ ଦେବି ସିଂହାସନ ବିଚାର କର ହେ ମନ୍ତ୍ରୀ ଉଚିତ ବିଧାନ ମହାମନ୍ତ୍ରୀ ହଁ মহারাজ ମୋ ଝିଅକୁ ଦେଇ ରାଜ ସିଂହାସନ ତାର ତୁମେ ଉଚିତ ବିଚାର କର ঠিক আছে মহারাজ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ବିଚାର କରିବି ଠିକ ଅଛି ହଁ ମହାରାଜ মহারাজ ନାହିଁ ମୋର କୋଲେ ଯେଣୁ ତନୟ ରତନ ଏକମାତ୍ର ଝିଅ ଛଡ଼ା ନାହିଁ ମୋ ନାହିଁ ମୋର କୋଲେ ଯେଣୁ ତନୟ ରତନ ଏକମାତ୍ର ଝିଅ ଛଡ଼ା ନାହିଁ ମୋ ସନ୍ତାନ ସ୍ୱାଇଁ ପୁତ୍ର ସମାନ ଏହା ଶାସ୍ତ୍ରର ବିଧାନ ସ୍ୱାଇଁ ପୁତ୍ର ସମାନ ଏହା ଶାସ୍ତ୍ରର ବିଧାନ ଅଶାନ୍ତ ଆନନ୍ଦ ମତେ କେ ଚରିତ୍ରବାନ ବିଚାର କରି କହିବ ଆଶୁ ସମାଧାନ ମହାମନ୍ତ୍ରୀ କ'ଣ ବିଚାର କରିବ ଠିକ ଅଛି ମନ୍ତ୍ରୀ মহারাজ ମହାମନ୍ତ୍ରୀ ଆପଣଙ୍କ ଆଜ୍ଞା ଶିରଧାର୍ଯ୍ୟ ଠିକ ଅଛି ମନ୍ତ୍ରୀ ତେବେ ଉଠ ମନ୍ତ୍ରୀ ବିଦ୍ୟା ଅଧ୍ୟୟନ ସାରି ମହାମନ୍ତ୍ରୀ ଦୀର୍ଘ 10 ବର୍ଷ ପରେ ଆଜି ମୋର ବେନିପୁତ୍ର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଅଶାନ୍ତ ଆଉ କନିଷ୍ଠ ଆନନ୍ଦ ଗୃହକୁ ଫେରୁଛନ୍ତି ମହାମନ୍ତ୍ରୀ କିଏ ଯୋଗ୍ୟ ହୋଇଛି ବିଦ୍ୟା ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ କୌଶଳରେ ମହାରାଜ ଜଣେଇବି ନିଶ୍ଚୟ 2 ଦିନ ମଧ୍ୟରେ ଠିକ ଅଛି ମନ୍ତ୍ରୀ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଯିବା ମନ୍ତ୍ରଣା କକ୍ଷରେ କରିବା ବିଚାର ଠିକ ଅଛି ମହାରାଜ ତେବେ ଆସନ୍ତୁ
शिवे सर्वा सदा शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। तत्पुरुषाय विद्महे महादेवाधिमहे तन्नो रुद्र प्रचोदयात्। हे मुक्तागढ़ राज्यर मंत्री चंद्रकांत ज्येष्ठ पुओ मु हूँ अशांत। शुणी मुक्तागढ़ राज्यर राजकन्या शांतिलता को जे बाहब सी हम मुक्तागढ़ राजा। ए प्रस्ताव निमंते मो बापा दायित्व नहीं। निश्चय मार्ग पाखक को जाए बापा कहे मो आनंद पाई शांतिलता को दियो। महापराक्रम शत्रुकाल जम महापराक्रम शत्रुकाल जम बाहुबले वीर बलियान बोले न पारिले बोले कौशल करिसी मुराज अधिकार। नगरे सेनापति चक्रतम हेब राजनीति मुक्तागढ़ सेनापति कुट चक्रतम हेब राजनीति। द्वापर जुगर शकुनी हेबी मु द्वापर जुगर शकुनी हेबी मु पाठ सात विद्या तुरंतर कले न पारिले कले कौशल करिसी मु राज्य। सिंहासन लबर जदि माइंडटा अधिक खेले माइंड बर्बाद हो। अरे सांगो अरे कमीना अरे कौटी अच्छी रे भाई टिके सुरा पार नहीं किया मन को शांति करवा। आज्ञा अरे माल ठाणी जो आज्ञा आज्ञा बोलो मोर ना कमिना आनिच मद चखना मोर ना कमिना किए किए पीबा सबाइना किए किए पीबा सबाइना बंद पगाई बने ई चखना ए कमिना आसो आसो सबाई विजय डाक्टर
ଆରେ କୋଉ ମାଲଟା ପିଇବେ ଆଜ୍ଞା? ଯୋଉ ମାଲ ଆଣିଛୁ ସେଇ ମାଲଟା ଶୀଘ୍ର ଦେ। ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ମାଲ ଅଛି, ମୋ ପାଖରେ 3ଟା ମାଲ ଅଛି। 3ଟା ମାଲ ଅଛି। ଆଜ୍ଞା ଏମିତି କୋଉ ମାଲ ଆଣିଛୁ ବେ? ଆଜ୍ଞା କଟିଂ ଅଛି, ଫିଟିଂ ଆଉ ସେଟିଂ ଅଛି। କଟିଂ ଫିଟିଂ ସେଟିଂ। ହଁ ଆରେ ଆଜ୍ଞା ସେଗୁଡ଼ା ମୁଁ କିଛି ଜାଣିନି, ମୋତେ ଅତି ଶୀଘ୍ର ପ୍ୟାକଟା ଭରେଇକି ଦେ। ଆଜ୍ଞା ବସନ୍ତୁ ଆଜ୍ଞା। ଠିକ ଅଛି ଆ। ମାଲଟା ଆଣିଲୁ ପୁରା ଫ୍ରେଶ ଲାଗିଲା। ହେଲେ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା, ଯଦି ଗୋଟେ ନାଚ ବାଲି ହୁଅନ୍ତା କି? ସେଟା ବି ଅଛି। ଅଛି? ହଁ ମାନେ ତୁ ମୋ ମନ କଥା ଜାଣିପାରିଛୁ? ଭଲରେ ଭଲ। ତାହେଲେ ବିଳମ୍ବ କାହିଁକି? ଅତି ଶୀଘ୍ର ଡାକ। ହ୍ୟାଲୋ ମୋହିନୀ, ମୋହିନୀ ଲୋ। हाँ बाबू, तू आज एते सुंदर देखा जाऊ किलो? सतरे बहुत सुंदर देखा जाऊ। सत कह बाबू? अरे हाँ। अरे बहनी। हाँ बाबू। तू किसी कहवा को चाहू? हाँ बाबू। हाँ कहलु।
শুনিব কালি কাশি মুই দানা তোল বয়াছি বড় জবানি দানা দেউছে মুজাজি গুরা গুরা গালে দানা দিও গো জুবানা তেলি না প্রেম পাগিলে নে দেখুছে সপনা লাজে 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 কোনি মুই তার মিলাতা তুমি মোর মন রাজা মুই ভাগ্য বিধাতা লাজে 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 কোনি মুই তার মিলাতা তুমি মোর মন রাজা মুই ভাগ্য বিধাতা নিরুই চলে কে তকে রই দেবতা পাই তোলা না ই কেলা চলা বাঙ্গলতা পাই তোলা না ই কেলা মুই চলা বাঙ্গলতা ବାବୁ ଭଲ ଲୋ ଭଲ ମନ ପୁରା ଖୁସ କରିଦେଲୁ ସତରେ ଆରେ ହଁ ଆରେ ବାବୁ ଆରେ କହିନି ତମେ କିଛି କହିବନି ଆରେ ମୁଁ ତ କେତେ କହିବାର କଥା ବାକି ରହିଯାଇଛି ଜାଣିଛୁ ସତରେ କହିବି କହିଲ ବାବୁ ଶୁଣିବୁ ହଁ ହ୍ୟାଲୋ ବହିନି ଲୋ ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ଦିନେ ଦେଖିଲି ମୋହିନୀ ମୁଁ ସପନ ସତରେ ହଁ আলো সপনরে তোর রূপ গুণ আলো রাতিরে শৈলি নিদরে দেখিলি তোর রূপ গুণর ছগুণা ও তোর রূপ গুণর ছগুণা দিনে দেখিলি মোহিনী মু সপন সপনরে তোর রূপ গুণ রাতিরে শৈলি সপন দেখিলি তোর রূপ গুণর ছগুণা ও তোর রূপ গুণর ছগুণা হসি হসি মন গাউথিব মুক্ত করে প্রেমর ভাব হসি হসি মন গাউথিব মুক্ত করে প্রেম রঙ ভাব এ মুক্ত করারে সুখ দুঃখ ঠারে এ মুক্ত করারে সুখ দুঃখ ঠারে লেখিবা নূয়া লিখন ও লেখিবা নূয়া লিখন पूरा खुश है गली लो हाँ देख गपु गपु नाचु नाचु तो सहित मुझे अधिक समय बिताई देली तेने मोर अनेक काम बाकी अच्छी अरे हाँ भाई मोर आश्रम फेरुव ताकू दे साक्षात करने पड़ो तुम्हें भी आसीपार पड़ी
चल एबे जाई आनंद को साक्षात करिबा ସିଓର ଆଜ୍ଞା ଯିବା चल